आमर मोहन कहीं गला जे बड़ा उत्पत्तिया पिलाटे ए बाबू मोहन क्या लागो बात मते डाकुछु कहीं जैतलु रे बाबू तोते तोरा तुरी सब आड़े नुरी आली नने पाइबार जे आगो बा इमनकर कुकरा अंडा गुटे देला गो बा मुई हेतरा ले देखि जैतिली तो कुकरा अंडा देला जे ताको बढेडे कथा हे गला हेटा काय बड़ कथा हेबो बड़ कथा ना से बेलबो तीन अंडा दे देखो देखो हो आज्ञा देखो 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 मुई पर अंडा देमी इटा कथा कहू जे हो ठीक तो कहू जे गो बा तू तो हंदा पतरो छु हो जे छाड़ो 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 आइलु जे सुंदर बाबू कहगो बा तोते केतनी नुरु जेबो काना तू न लुलुकानी खेलु छु गो बा जे नुरु छु होइबो तू मोर गोलार माली सुनार थाली गजनर माली तोते नुरुमी तो काहे के नुरुमी कोबा छै बोली तो नुरु जे क्या सिंगल ले नुरु छु गो बा सुंदर बाबू टुकेल देखी जी मा टुकेल देखी तोते लेनी लागो बा तू ओ केतरा बिहाबो दुईटा तो हेलु न ओरे ससुरर गेबा काहे लोग न ती जन्म जानी का बाबू पैसा के हेले गो बा सुन तो मोर लगी टुकेल देखी जी मा मोर परे बाल पचला दांत झोललाबो तोल लगी टुकेल देखी जी मा तोल लगी मोर लगी टुकेल देखी जी मा गो बा होए ओ थरे कहत गो बा हां तो तोल लगी देखी जी मा तोल लगी आज मोर मनर कथा देख कहलु जेते बेले ई मने मने बिहा हेई दउथले मुई देखि करी कांदी पगोदली मोर बिहा केबे हेबा का बोलथली आज मुई गुरदु सद छै गो बा हां जे सुन दगा बाबू कह गो बा जी केनता टुकेल दे अनमा कहत केनता टुकेल अनमा हाय जेन टुकेल संकरण नु चंडी थिबा हेंता अनमा गो बा ये बा हेंता टुकेल का कर माबो आजकाली जुगर कथा नि जानु गो बा कहत टिके कहत ये जदी मते गजा बैसा बोलथले मोर कोनिया सिंगड़ा बैसा नि बोलथले बिहा हेबो काना हेंता डाके जेनता की 10 12 टा लोग के एकला पेल के देबा हेंता में हटी अनबु वेलर सिने ये बा ये सुन तो का बाबू कह गो बा मते पेल के देला केनता करबु सिने ती तार पाके नै जोथबो गो बा ये बा खाइ दिलु हां ठीक होजे जा तोर सांग सरता के डाकबू से उधव बूढ़ा के भी डाकबू बूढ़ा वाला जानी जू घर साल के बूढ़ाटे खेत साल के मुड़ाट बूढ़ा के भी नहीं छाड़बू उधव के भी डाकबू आ घंटा आइन दे रे बाबू मुना थी थुई दे पिंदबू आरु चिकन चाकन पूरी ना पे हिगिरी बाहर जा बाहर जा हां बा बाहर जा इरा केनता घंटा आइना गो बा ये बाबा खेई रे ससुर चिकिर पोइटा तू केन भाबर पिलाटे हुए मुते जानी नहीं पारली हेटा काथी दे उलासन रे बेड़ा हेटा हाथे पिनला घंटा रखी दे हेटा पिन गिरे आबू जा मु जेटा बोलतुली करी पिन पूरी ना पे हेलु हां गो बा हां बोले जीमा से उधव बारू बूढ़ा आइले के कहलु एबे जे गो बा जे सुन तो हां को केन के टुगल देखि जीमा गो बा हां सुन ऑन करी सुर कर जेन के हमें टुगल देखि जीमा सेटा मोर लागेले सब समधी घरे मुई जनता कोहेमी हंता कोहेबू जनता कर्मी हंता करबू बुझलू तोर संगे थेमी गो बा हां चल जीमा आलो उधव बाबू चलो जीमा चलो देखी जीमा चलो जाओ बात कर जाए हो खुश रहो रोना ए मां कोयलानी कोयलानी ए मां कोयलानी कहीं जासी रे ई टुकल के बगले करे ए मां कोयलानी हना गो बाबर बुआ आ तोर ननिर मां मंगराज कर जे हो
का होला गोबा তুই দি মোর রোজা দেখে কইলানি কইতু সুজে মোর না পরে কল্যাণী এ গোবা হেন্তা নে সেরে মা মুই টিকে কম তো পড়ি যা হেদিন লাগি কইলাণীটা কইলাণী হি যাসি যে না গোবা কা হলা যে মতে ডাকুতিলু গো হেন্তা নে সেরে মা একা তোতে আগো বাবুরবা মতে পছে ডাকবো র তোরে মনোজমা যে শুন তোরে মা সে কটা পালিনু দেবার ঘরে তোতে দেখি আবে হেদিন লাগি মুই তোতে ডাকুতুলি মতে কাজে দেখি আসবে গোবা তোতে ইধর মু বিয়া করমি রে মা হেদিন লাগি কটা পালিনু তোতে দেবার ঘরে দেখি আবে যে না গোবা তুই মতে এতে জলদি বিয়া কর দেবু কি গো তানে সেরে মা তোর সাঙ্গ টুকেল মনে পড়ে খটি জাগর দুইটা মা হেলে ন হেদিন লাগি মুই পহুঁচে ইধর তোতে বিয়া করমি বলি করি যে এতকে জলদি কা করে বিয়া করবু মই বিয়া নি হয় আগো বাবুরবা তোমার মই বিয়া আইতো এ আর কেতে ধর বিয়া মা সয় ধর বিয়া হবু দুহে তো বিয়া হেইছু হরে ননি টুকে হেলে বিয়া হবার পড়ছি না কা হলা যে এতে জলদি বিয়া আমি যুবা কেড়ে বড় হলু নানি দেখবার যে শুন তোরে মা কা হলা তুই যা সে কন্টা বেলনো দেবার ঘরে দেখি আবে তুই রেডি হই করি বাহারিবু যা আর শুন তো সে চিনি চাহা পছে কিনে টিকে দেখবু যা যে না গোবা পিলা মানে তো নই আসন চিনি যাহার কথা কউছ যে তুমি এখনো হেন্তা নে সেরে মা সে মানে হউছন পিলা লো আর তুই হউছু টুকে লো হেতিন লাই কହୁছে মুই তো দেই ধর বিয়া করমি বলি করি যে মই তোর কথা মানবি গোবা হেলে ততে বি মোর কথা গুটে মানবার কে পড়বা কা বলছু রে মা পিলা যদি মতে পছন্দ লাগলা হেলে তো মই বিয়া হেমি নহলে বিয়া নি হয় যা যে শুন তো রে মা সে মানে পহলা পিলা के तो आसी दे দুই লোকর পাস পছন্দ হেলে হেবা তুই অধরিয়া নি হ আর যা জলদি রেডি হই করি বাহারিবু যা হ্যাঁ ঠিক আছে যা যা ননির মা যা रेडी है मैं क्या बाहर कर आनबू जा तुई फेर केना नी बुझू मुझे जे रेडी है मैं क्या बोल छे पेड़ीटा गुटेबो जा जे रेडी है मैं क्या बोल छे हां रेडी तो हेई छु हाँ। तते के देखे आबे जे रेडी हेबू देखो बाबुरबा हां सुंदर नीति सिंह मते तो केंता केंता लई जासी रे हदले, हदले। बुढ़ा बेले तोर प्रेम तो उछली जाऊ जे जा देखला बुझा आई लव यू केंता हेले संदी घरे एतकी बेल हेला न नी आसले जे हो ठीक होचे आसबे न हेलो आगो आगो केना पड़े जैसे गोबा हां आसा आसा जोहार समझी जोहार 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 जुहार संधि जुहार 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 ए ससुर बेड़ा खेदला देखब समलब होरे ससुर बेड़ा मुई सिना समझी बोलमी तू ससुर बोलबू तिने हां बैलू असुर ससुर ससुर बोलबू তুই তো কইতিলু গোবা মুই যেনতা করমি তুই হেনতা করবু বলতিলু হেতরলে মুই হেনতা করু যে खेदला देख उधर समलाबू टिके दुर्गाज ने संधि बोल भाई जुहार करबा ती बेर संधि बोल चुकाबो ससुर बोलबो जुहार कर ससुर ससुर जोहार बोल ससुर जुहार को भले ता उठ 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 हो जे ए ननिर्मा के जासी रे ए ननिर्मा पैन कोडू ऑन हेलो जाऊ छे गो एक बार केते बेले घा घरे नी था गरु नामी ना क्या आना ना जल्दी आन संधि घरे आले न परे हां के निहला बेले थिबा न संगे ये वा जुहार करबो जुहार को बोले तो आ दे पैन गड़ू इबा हमें तो झाड़ा बसी करे जो नी लागे छुदियो इबा झाड़ा इबा ती गोला रे हाँ, झाड़ा लगनी से गो इटा गोण हाथी बो हेंदा के ये मां गुंगु गनु जे गो केनता कोडुए जे इटा हमर बाबुर बा होगी थिले कि नहीं छुची जी ओ तो रे एंता कोडु के देखबो मुई थिला बड़ी जोती से आके गनु बोले बोले था गनु छे बोले नी कहि संधि घरे देखी जन परे तुई केंदा होत का कथा कहू आ देखो वो आओ संधि हां गया भल से आलो तो हां बोल हे गिरे आइलू ठीक है गिरे पहुंची छु औ बाटे जे गुहू मारी देथिना हे कथा नी कहो गो बा ससुर चिगिर को नहीं हला कथा माने क्वेश्चन तोते तो टुकल देला लोग नहीं दियो न रे बाबू जन जनता करू छु ये हो आमे ओने गिरे आइलू आ गया ननी के टिके डाकला देखता ठीक होचे होय जे ननिर्मा हां जा ननी के आनी करिया हां जो छे
যা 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 জলদি আন আনো গো জলদি আনো। ও সন্ধি এবার ননি ধান ধুনা সব হলে যে তো हाँ सब बोले जे का करबो एसुर डालुआ चाष पले वाला आ गया কা করব ई फी दिन पैन पड़छिला फी दिन पैन पड़छिला लोग कुछ चोरी बुली खाई ने दला মলা ন সন্ধি का कर मार को নেমে না কে না না আ দেখো ও সন্ধি हां आ गया আদে নিনি আলা जुहार को जुहार कर संगो भले तो जे तमन ना काना गो मां मोर ना कल्याणी कल्याणी আমার না বাসন্তী গো तुमको पछा पचरा मांगो हाय তরে কেনতা মন মলে যৌথু সুজি जे रना पढ़ा करी जानछो हां जानसी सबु जानछो हां जानसी पाठ साठ केते पढ़ी जाओ मैं मैट्रिक पास करी संगो ফেল হলে চলবা গো বা ফেল হলে বি চলবা। रो तोरे ससुर और चिकी पुओ काहे जानता ऊपरे पड़ू तू सुजे মুই 9 ক্লাস में পড়িছে तमे दुई पढ़ी देले भी चलावा তুই তো মল মলে যৌথু जे रना पढ़ा करी जानछो तो हां गो जानसी सबु जानसी ठीक होचे सिला बोले हमर पसंद पसंद होउची आ गया ও সন্ধি होय ठीक তোর है মনে মনে কেনটা কথা ছিড়ে দেছু গো বা যেন পিলা টুকেল যেন একলা একলা কথা আসন সেটা মুই নি হয়। নি হেবারে সন্ধি যেনটা কথা আমার কথা ই সমকিরর সামনারে হো কেন ভিতর কেন টুকেল পিলায় যেনটা আমার কথা ই সমকিরর সামনারে কথাবার্তা হো ये सुनो तो आ गया आजकल ई कथा तो जानू छो হ্যাঁ সন্ধি से रिंग छाणे माने काकड़ा अनेक जिनिस अछि হ্যাঁ हमें से जुगर कथा के धरती माजी चलबा यहाँ दे जनता चलू जे हंता चला मा आ गया ঠিক কহুছ গো হয়। আজকালি ঘয়তা ঠিক বলে অলগা ঘয়তা সঙ্গে ভাগুছ हाय हाय ও সন্ধি মানে যেতে বেলা কহুছ হ্যাঁ। পিলা টুকে কথা হো हाय যা রে মা যা আহ ইয়ারকে আসো হ্যাঁ গো চুমা ওড়ে দেবো গো তোমার না কেনা मोर ना कल्याणी हेते बेले कहितली जे सोर नै न মুই টিকে সোর করে নি পারে যে তুমি গালি লাগি জানছ हां जानसी টিকে লাগ তো गारसुआ गजा पैसा ई पदमपुर हेतेरे टुके रछन काके नि मिलला जे मते देखिए छु बाग धरा বাহ ই বাত তুমি মতে হুড়ুছ। काली लागी जानसो मोय लोक जे काली लागली হ্যাঁ আগো বা গালি লাগি জানছি নেমা নগো বা चिगिर बोतु से न कथा है वो मते पर कही होइजु যে শুনো তো काना তুমি মতে পছন্দ করছ हां करसी गो বলে বিয়া মা हां हेमा जे सुना तो तमे तो मते पचरालो एखन मुई तमके पचरामी পচর तमर नाटा काय ना মোর নাম মোহন काय नो মোহন मोहन হ্যাঁ के नाटा देला को तमके ইটা কিনি মোর বাপ মোর মাকে পরে মোহনী দে করি দিলা হেথর লই মুই জন্ম হেলি যে মোর নাম মোহন রখিছন। ओहो पढ़ा पढ़ी करिछ 3 ক্লাস तमे तो मनु एतका टिके पढ़ी देइछो তুমি যে কেতে পড়িছ मैट्रिक पास তুমি 10 भी नहीं पढ़ी नी पढ़ी ये बागो बोले आमे दुईटा बिया हमा तो हां हेमा जे आ गुटे क्वेश्चन कह तमे तमके रंधा बड़ा करी आसी मुई रांधे नहीं आने बाड़ी जानसी। बाड़ी जानसो हाँ हां ठीक अछि चले दमा हौ चलो हाँ चलो বাবুর বা हो ठीक है समझी आ गया हमर पसंद पसंद हला आरु केंदा केंदा करी तुम बियाह करबो लगन पाती केंदा केंदा करमा टिके कह ও সন্ধি ও সন্ধি পিলা টুকেল তো কথা হে দুই লোকর পাস পছন্দ হেলে হেলা আমি আর কা করমা ठीक है ठीक है ইনো কাড়াবো কোকা 1 কিলো করাগড়া গ্রুপ পার্টি পয়সা ভাগ কলা আন্দা ঠিয়া হইছ যে হেন্তা নে সেরে পিলা ইতা তোর নানি কে ধর বিয়া করমা যে কোঁটা বালি নো দেবার ঘর দেখি জন তুই দেওয়ারার পোকে টুকেল দেবে বলছো ই দেওয়ারার পোক কেতে বেড়া এই যে তুই নি জানি ই পুরো ট্রেন লে না ঝাড়া বসতুলাও ইদাকে ট্রেন দুসি দিছিলা না তুই ফের ইদাকে টুকেল দেবে বলিছো তুই তো কে কাহা কে ট্রেন চেপালা কাহা কে মোটরসাইকেল চেপালা তুই তো সব জিন যুবো হেন্তা করি করি মরঝি কে 5-5 বছর হলান রখলু ন আর তার বুয়ার কথা কানা কইমে
তার বুয়া কেড়ে ফরজরিয়া তুই নি জানে তাকর গানা পরে সব ঠকি ঠকি খেসি তুই যদি দেবার ঘরকে টুকেল দেবো মুই তোর বিহাকে রহেনি তুই মোর বিহাকে আ কি নিয়া মোর বিহা তো নিয়ট কি জানে ইথর মর্জি কে বাদ দিহ বিহা করমি তুই নিয়া এলে নিয়া নিয়া সাব যৌছে বাঘ যা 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 তোর এন্তা লোক কেদিন দেখি যাব খালি চাকরিয়া মানে চাপু ঝঞ্ঝে দেমি হৌ সন্ধি हो आज्ञा आमे तो पसंद करीजु तमे केंदा करबो इहादे कह টুকেল পছন্দ কলে হেলা সন্ধি আমি আর কাଣା কহেমু যে শুন তোরে মা हाँ गो बा তোতে পছন্দ আসলা मते मुल्हे पसंद नहीं असला गो बा ये बुआ बागो यहाँ इनी पसंद कर दिले फिर केंदा यहाँ नहीं बोले गो इटा पूरा परम बेड़ा है गो बा इटा के बियाह एकरे मोर लाइफ झंझट रे निबो के मुई হৌ সন্ধি নিনি তো নেই বলুছে কা কর্মা কহ हो आ का करमा ये ससुर चिगिर पुओ तू काहे लगने जन्म हेलु जे बाबू जही गले टुकेल भी हमको नहीं देले किए का करमा इटा कह बागो शनि मेला रे कर्मा गो बा तोर हुआ सती मेला करूजे शनि मेला करूजे শুন তো ককা हाँ, মোর ভ্যা কে ভ্যাল নেই বেলে हाँ। আমি তো দুই ভাই অছু हाँ। তোর সন্ধি কে পজরামি पचरा नहीं जे पचरा যে মামু হ্যাঁ মঞ্জা মোর ভ্যা কে তো বেড়া বলি নি দেল আমকু দেখো দুই ভাই কে দেব কে ভাগ ভটা করি চলমু হয় রে শ্বশুরর বেড়ার কুটুম মোর ঝিকে কা ঘুরি কিনে যে ভাগ করব আন্তরে ননির মা মেনা সুয়াকু পিটমা কেনতা নি জুনু মতে পিটি গেলু না চল আই যে তোর কিরণ ছড়া মিটিকে ঘরে পতি দেবতা মুই তোমার তোমার ঘয়তা ମହାମନ୍ତ୍ରୀ ମହାରାଜ ନିମନ୍ତ୍ରଣ ଅତିଥିମାନଙ୍କୁ ନେଇ ଆସ ମୋର ପାଶକୁ